प्यार ले संसार में कोई नहीं दे सकय। ये बात कहे ते सही बात हे। माँ मन के दुलार ला पिता मन नहीं दे सकय। माँ मन अपन लइका ल मारथे भी अउ वो लइका दुलारथे भी। हाँ जी। माँ की दुआ कभी खाली नहीं जाती और बद्दुआ टाली नहीं जाती। बर्तन मांज कर भी चार बच्चे पाल लेती है माँ, मगर चार बच्चों से एक माँ पाली नहीं जाती। अगर माँ कहूँ चार झन बेटा हे ना, हाँ जी। वो माँ घर के भी काम करथे, अपन चारों बेटा के भी ख्याल रखथे, खेत भी जाथे, सास ससुर के, पति के, अपन सबके ख्याल रखथे। हाँ जी। वो लइका समय में खवाथे, समय में सुलाथे, समय में स्कूल, सब चीज माँ कर लेथे। हाँ। कर लेथे ना? हाँ जी। लेकिन अब जब चार झन बेटा मन हाँ जी। त आठ झन हो गे ना? हाँ। आठ झन बहू बेटा मिला करके वो एक झन माँ के जतन नहीं कर सके। हाँ। वो माँ कभी नहीं कहे कि मैं लइका कर सके। हाँ जी। अउ का कहिथे, ये डोकरी डोकरा मन एकदम दिमाग खराब कर दिस। हाँ। तेकर ले चल ना, वृद्धाश्रम में छोड़ के आ जाते। हाँ। आजकल के बहू बेटा मन वृद्धाश्रम छोड़े बर चल देथे। हाँ। अरे बहू बेटा के रहा के माता पिता मन ला वृद्धाश्रम में छोड़े बर लागी। जब माता पिता के रहत अनाथ आश्रम में हमर माता पिता हमन ला नहीं छोड़े, तो हर बहू बेटा ल भी चाहिए, हमर जियत हमर माता पिता ला हम कभू अनाथ आश्रम में, वृद्धाश्रम में नहीं छोड़े। हाँ जी। अतका कन तो विचार हमन करन नहीं। हाँ। अरे भाई, नादान है वो लोग जो माँ बाप की अपमान करते हैं। माँ बाप वो रत्न है जिसे भगवान भी प्रणाम करते हैं। बोलिए सतगुरु कबीर साहब के पावन चरणों में। साहेब बंदगी साहेब। माता हवे तोर धरती बरोबर, माता हवे तोर धरती बरोबर, पिता ह तोर आकाश। अरे कहाँ जाबे तैं भटके बर, काहे न लागे। अरे कहाँ जाबे तैं भटके बर, काहे न लागे। माता हवय तोरी धरती बरोबर, माता हवय तोरी धरती बरोबर, पिता ह तोर आकाश हे, आकाश हे। अरे कहाँ जाबे तैं भटके बर, दाई ददा तोर पास हे। अरे कहाँ जाबे तैं भटके बर, दाई ददा तोर पास हे। माता हवय तोर धरती बरोबर, माता हवय तोर धरती बरोबर, पिता ह तोर आकाश। अरे कहाँ जाबे तैं भटके बर, दाई ददा तोर पास। अरे कहाँ जाबे तैं भटके बर, दाई ददा तोर पास। माता हवय तोर धरती बरोबर, माता हवय तोर धरती बरोबर, पिता ह तोर आकाश हे, आकाश हे। अरे कहाँ जाबे तैं भटके बर, जब दाई ददा तोर पास हे। अरे कहाँ जाबे तैं भटके बर, जब दाई ददा तोर पास हे। अरे कहाँ जाबे तैं भटके बर, जब दाई ददा तोर पास हे। अरे कहाँ जाबे तैं भटके बर, जब दाई ददा तोर पास हे। हाँ, तो भैया अपन का नाम बताइस, मोला सुनाबे नहीं करिस, आप सब तो जानत हो। तो भैया की ओर से साहेब के चरण कमल में 51 रुपये समर्पण किए, बोल उनकी श्रद्धा भक्ति की। गुप्त दान साहेब के चरण कमल में 101 रुपये, गुप्त दान 50 रुपये, गुप्त दान 20 रुपये और गुप्त दान 11 रुपये समर्पण किए, बोल उनकी श्रद्धा भक्ति की, उनके कुटुंब परिवार की जय। श्री बिसौहा साहू जी की ओर से 100 रुपये समर्पण किए, बोलिए उनकी श्रद्धा भक्ति की जय। चंद्र कुमार जी साहू सह परिवार की ओर से 50 रुपये समर्पण किए, बोलिए उनकी श्रद्धा भक्ति की जय। श्री रघुनाथ साहू जी की ओर से 51 रुपये समर्पण किए, बोलिए उनकी श्रद्धा भक्ति की जय। रोहन और भावेश भूमिया से 100 रुपये समर्पण किए, बोलिए उनकी श्रद्धा भक्ति की जय। श्रीमती रंजन साहू की ओर से 100 रुपये और ओम प्रकाश जी साहू सह परिवार की ओर से 100 रुपये समर्पण किए, बोलिए उनकी श्रद्धा भक्ति की जय, बोलिए उनके कुटुंब परिवार की जय। माँ गरिमा साहू की तरफ से 50 रुपया और दामिनी साहू की तरफ से साहेब के चरण कमल में 50 रुपये समर्पण हुए। बोलिए उनकी श्रद्धा भक्ति की, बोलिए उनके कुटुंब परिवार की। तो जिन प्रकार से माँ मन अपन लइका ल प्रेम करथे, हाँ जी। उही प्रकार से माता नीमा जतका बेर ले सतगुरु कबीर साहब ला पाए हे, हाँ। ओ नीमा ल अइसे लागत हे कि लइका ल मैं कभू झन छोड़ देंव। हाँ जी। माता नीमा कहिथे, स्वामी, अतेक सुंदर लइका ला ओ मेर अकेल्ला कहाँ छोड़े बर जाबो? हाँ। तेकर ले ए लइका ला अपन संग में लेगे तेन त नइ बनतिस ना। हाँ। पिता नीमा कहिथे, कइसे गोठियाथस नी? कइसे गोठियाथस नीमा? आजे मैं तोला नेव नेवनिन अपन गाँव घर में लेगत हँव, अउ बस्ती भर के तोला देखे ला आही, का कही, ओ तो नेव नेवनिन आहे रे बइरी, पर लइका धर के आए के हँसी करवा देबे का वो? कहिथे नीमा, ए लइका धर के जाबो त पूरा गाँव मोर हँसी निंदा हो जाही। हाँ जी। मैं अपन हँसी कराए बर ए लइका ला अपन घर में। हाँ, अंजलि के तरफ से साहेब के चरण कमल में 50 रुपये समर्पण हुए। बोलिए उनकी श्रद्धा भक्ति की जय, बोलिए उनके कुटुंब परिवार की जय। जेन मेर लइका खेलत रहिस हे, उही मेर वापिस छोड़ के आ जा। हाँ जी। त माता नीमा कहिथे, स्वामी, तोर गाँव के देखइया मन मोला देख के हाँसही ना, त हाँसइया मन ला हाँसन दे। हाँ जी। अउ लइका ल कहूँ छोड़े बर कहिबे, त लइका ल मैं कदापि नइ छोड़ँव। माता छोड़ के नइ आँव कहत हे। माता नीमा हठ करत हे। काय हठ करत हे? जभे ते लइका लेगबे, तभे मैं तोर संग में जाहूँ। अउ पिता नीरू काय कहत हे? जभे ते लइका छोड़ के आबे, तभे मैं तोला अपन घर में लेगहूँ। अब हमर समझ में अइसे लगथे, इकर मन के इही मेर छुट्टी छुट्टा हो जाही का कहे? छुट्टी छुट्टा हो जाही। त माता नीमा, हाँ, ओ लइका छोड़े नइ जाँव का, अउ पिता नीरू संग में नइ लेगँव का, अब तुही मन बताओ का होही? त कबीर साहेब इस संसार में आए हे ना, तेन ह कोई तोड़े बर नइ आए। कबीर साहेब आहे, तेन तो सब आदमी जोड़े खातिर आहे। कबीर साहेब जी इस संसार में सब इंसान ला जोड़े बर, हाँ जी। सब इंसान के में एकता लाए बर इस संसार में आए हे। हाँ जी। कोई तोड़ना बहुत दूर के बात, कबीर साहेब जी अपन कारज से कोनो जीव ला थोड़ा सा भी कष्ट नइ दे। हाँ जी। अउ कबीर साहेब कहिथे भी, कइसे? मंदिर तोड़, मस्जिद तोड़, कुछ नहीं मुझा का है। पर दिल मत तोड़ किसी का बंदे, ये घर तो खास खुदा का है। सबके अंदर में वो परमात्मा के वास है। हाँ। ये सोच करके आदमी ला सब जीव पर दया करना चाहिए। हाँ। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। और सभी है अपने प्यारे भाई, कोई नहीं पराया है। सबके अंदर में वो परमात्मा के वास है। हाँ जी। और सब झन एक पिता के संतान हरन। अरे की? हाँ जी। तो सब आपस में भाई भाई तो हरन ना, हाँ। कोई अलग थोड़ी हरे। ओकर वजह कांटा बोवे, ताही बोवे तो फूल, तो को फूल के फूल है, वाह को होय त्रिशूल। लेकिन हमन वइसे नइ करन। कबीर साहब जी कहिथे, हमर रास्ता में अगर कोई कांटा भी लगावत है ना, ओकर लिए भी हमन ला कांटा नहीं, हमन ला फूल ही लगाना है। हाँ जी। अउ वइसे करथन हम? नहीं करत है। हमर रास्ता में कोई फूल भी लगाथे, ओकर लिए भी हमन कांटा बिछाए बर काम करथन। हाँ। अब हमन सोचबो कि हमन सुख मिले हमन ला, हाँ। तो हमन ला कदापि सुख नहीं मिले। हाँ जी। आजकल तो इतना जीव की हिंसा करने वाले हैं। अब दूसर के जीव ल कष्ट देवत जाबोन, हाँ जी। दूसर के मांस मार मार के खावत जाबोन, हाँ। अउ हमन ला सुख मिले कहिबो तो कभी हो सकथे का? कदापि नहीं हो सके भैया। जीव मत मारो बापुरा, सबका एक ही प्राण। हत्या कभू न छूटे है, कोटि न सुनो पुराण। जैसा दर्द अपने को, वैसे दर्द बुरा।